हो के सौ सौ पड़े मुसीबत बेटा, हो इस उमर जवान में। और कहने लगे क्या कि भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उमर जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। हाँ, हाँ। भाई रामकिशन जी बहुत लेट आ रहे हैं, सीधे चंडीगढ़ से तो नहीं आए हो, ऊपर छात पे बैठ गए थे आके। भाई कुलदीप जी, सबका बहुत बहुत स्वागत है। और हमारे बड़े अजीज भाई धर्मवीर पहलवान जी, वो इस रागनी पर खुश होकर के 11,000 रुपए से मान सम्मान करते हैं। जोरदार ताली भाई धर्मवीर पहलवान के लिए, जोरदार ताली। आइए। हाँ। बताया जाता है, प्रेमी सज्जनों, कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। और जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे। बताया जाता है कि राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी, 21 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। और क्या कह गए? हाँ। हिंदवासी ढंग नया करेंगे। ओ हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। शेर की माँ मन्नै कहा करेंगे। शेर की माँ मन्नै कहा करेंगे। इस हिंदुस्तान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। मेरा रंग दे बसंती चोला, ओए होए। मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला। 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 माए रंग दे बसंती चोला। इसा एक गोरख धंधा बने। इसा एक गोरख धंधा बने। आजादी का किला चिने। आजादी का किला चिने। इसा एक गोरख धंधा बने। मेरा आजादी का किला चिने। भगत सिंह जैसा पूत जने। ओ भगत सिंह जैसा पूत जने। पता कोनी जहान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा ओ बंद मकान में। अरे जय हिंद, जय हिंद, जय जय। जय हिंद, जय हिंद, जय जय। जय भारत, जय जय जय। जय भारत, जय जय जय। जय हिंद, जय हिंद, जय जय। जय हिंद, जय हिंद, जय जय। जय भारत, जय जय जय। जय भारत, जय जय जय। हाँ, हाँ। जाती है। और जब फांसी दे रहे थे वो अंग्रेज, तो भगत सिंह से कहा था उन अंग्रेजों ने कि भगत सिंह, तू हमारे सामने घुटने टेक करके हमसे माफी मांगेगा, तो ये जो तुझे फांसी हो रही है, ये फांसी तुझे ना होगी। तो प्रेमी सज्जनों, भगत सिंह ने एक बात कही थी उन अंग्रेजों से, क्या? कि अरे माफी तो वो मांगता है जो गुनहगार होता है, अरे माफी तो वो मांगता है जो इस देश का गद्दार होता है। वाह! ना ही तो मैं तुम्हारे गुनहगार हूँ और ना ही मैं इस देश का गद्दार हूँ। और अगर तुम मेरे लिए कुछ करना ही चाहते हो तो बस एक काम कर दो। क्या? हे रे धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ओ, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ओ, ऐसा देश है मेरा। अरे बोले पपैया कोयल बोले, बोले पपैया कोयल बोले, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ओ, ऐसा देश है मेरा, ओ, ऐसा देश है मेरा, ओ, ऐसा देश है मेरा। अरे इसा एक गोरख धंधा बणे, इसा एक गोरख धंधा बणे, आजादी का किला चिणे, आजादी का किला चिणे। इसा एक गोरख धंधा बणे, आजादी का किला चिणे। भगत सिंह जैसा पूत जणे, भगत सिंह जैसा पूत जणे, पता कौन जहान में। मेरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, ओ मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, जिसके पीछे मत दौड़ो। तुम प्रेम के पंछी हो देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। कहते हैं प्रेमी सज्जनों कि जब इंसान इस दुनिया में जन्म लेता है, कि मुट्ठी बांध करके इंसान इस दुनिया में आता है और मुट्ठी खोल करके चला जाता है। कहते हैं, जो भी इस दुनिया में आया है, वो जाएगा भी जरूर। लेकिन प्रेमी सज्जनों, कहते हैं, जाने जाने में भी फर्क होता है। एक तो वो फर्क है, एक तो वो मरना है कि अगर कोई गांव में मर जाए तो दूसरे गांव को भी पता नहीं चलता कि फलाने घर फलाना ऐसा हुआ है। और एक वो मरना होता है कि गांव तो क्या, पूरा देश तो क्या, जो देश के बाहर भी, विदेशों में भी पता चल जाता है कि हाँ, फलाने का छोरा फलाना ऐसे ऐसे हो गया। प्रेमी सज्जनों, कहते हैं कि इंसान अपने साथ में कुछ लेकर के नहीं जाता। अगर साथ में कुछ लेकर के जाता है तो अच्छाई और बुराई। भगत सिंह की माँ भी कहने लगी, बेटा, अगर तू इस देश के लिए कुछ करना चाहता है, इस देश के लिए तू शहीद होना चाहता है, तो तू अगर कल मरता हो तो आज मर जाइए, मेरे आंख में एक भी आंसू नहीं आएगा। प्रेमी सज्जनों, नू कहने लगे, अच्छा नू बताइए, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? ये हमारे पीछे के नौजवान खड़े, शायद उनको अच्छी नहीं लग रही होगी ये देशभक्ति रागनी। वो नू सोच रहे कि बड़े डांस पे डांस हो जाए, मोटे मोटे से ढूंगे लाग जाए, जी सा आ जाएगा, है ना? समझ रही है इनकी फीलिंग। अगर आप लोगों की इजाजत हो तो एक बात इनके लिए भी कह दूं, क्योंकि कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए। ओहो, देखो, सनम का नाम लेते चेहरे पे मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, अरे 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, अरे हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए। प्रेमी सज्जनों, हर इंसान के अंदर ज्यादा नहीं तो थोड़ा बहुत देश प्रेम जरूर होना चाहिए, क्योंकि बताया जाता है कि हम ऐसे हिंदुस्तान में हमने जन्म लिया है जहां, प्रेमी सज्जनों, हमारी ऐसी ऐसी माएँ हुई हैं जो अपने बेटे को आज भी अपने फौज में अपने बेटे को हंसते हंसते विदा करती हैं। अभी भी आपने देखा होगा कि पहलगाम के अंदर कितना बड़ा हादसा हुआ था, 28 मासूम लोग मारे गए, लेकिन उनका जवाब बहुत अच्छी हमारी जो सरकार है उन्होंने लिया। और बड़ी शर्म की बात थी प्रेमी सज्जनों, जो मासूम लोग मारे गए उनकी पैंट तक उतारी गई, लेकिन हमारे मोदी जी ने, हमने एक बात कही थी एक रागनी के माध्यम से, मैंने एक रागनी गाई थी उस टाइम पे कि मोदी जी, उन्होंने हमारे नौजवानों की पैंट उतारी है, आप उनकी गर्दन उतार के लाइए, ये पूरा हिंदुस्तान आपके साथ है। और वो बात करके भी दिखाया। और हमारे फौजी जवान पे हमें बड़ा गर्व महसूस होता है कि जो भी हमारे नौजवान छुट्टियों पे भी आए हुए थे, उन्होंने ये नहीं देखा कि मुझे अभी एक दिन हुए हैं, दो दिन हुए हैं, सारे काम छोड़ छाड़ के वो तुरंत अपने ड्यूटी पे पहुंच गए थे। हम सभी उन नौजवानों का सम्मान करते हैं, दिल से उनको नमन करते हैं। कैसे लास्ट बात के माध्यम से कैसे मांगे राम जी ने, क्या बताया भला? हाँ? कैसे? हो श्री मांगे राम गुरु का सरना। ओ मांगे राम गुरु का सरना। ओ श्री मांगे राम गुरु का सरना। अरे मांगे राम गुरु का सरना। ए मर के भी नाम अमर सै करना। अरे मर के भी नाम अमर सै करना। मर के भी नाम अमर सै करना। मर के भी नाम अमर सै करना। एक दिन होगा सबने मरना, एक दिन होगा सबने मरना। सुरत ला भगवान में। अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ए भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। इस देशभक्ति रागनी की अंतिम लाइन है, जो इस बात को मानते हैं कि ये जो हम आजादी की जिंदगी जी रहे हैं, ये सब उन शहीदों का कमाल है। तो मैं चाहूंगी उन सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठाएंगे सीधे, बिल्कुल दोनों हाथ सीधे। जो इस भारत देश से प्यार करते हैं, जो उन शहीदों का सम्मान करते हैं, उठाएंगे दोनों हाथ सीधे बिल्कुल।